भूतनाथाय विद्महे भवपुत्राय धीमहि तन्नशास्ता प्रचोदयात् ध्यानम् श्यामकोमल विशालतनुम् विचित्र वासोऽवसानमरुणोद्बलधामहस्तम् उत्तुङ्गरत्न मकुटम् कुटिलाग्रकेशम् शास्तारमिष्टवरदम् शरणम् प्रपद्ये श्रीशास्ता पञ्चाक्षरस्तोत्रम् ओहोङ्कारमूर्तिमार्तिघ्नम् देवम् हरिहरात्मजम् शबरीपीठनिलयम् शास्तारम् प्रणतोऽस्म्यहम् नक्षत्रनाथवदनम् नाथम् त्रिभुवनावनम् नमिताशेषभुवनम् शास्तारम् नौमि पावनम् मन्मथायुध महाभूतनिषेवितम् मृगया रसिकम् शूरम् शास्तारम् प्रणतोऽस्म्यहम् शिवप्रदायिनम् भक्त दैवतम् पाण्ड्यपालकम् शार्दूलदुग्धहर्तारम् शास्तारम् प्रणतोऽस्म्यहम् वारणेन्द्रसमारूढम् विश्वत्रा न शास्तारम् प्रणतोऽस्म्यहम् दक्षिण्यभिमतम् पूर्ण पुष्कलापरिसेवितम् क्षिप्रसाधकम् नित्यम् शास्तारम् प्रणतोऽस्म्यहम् शास्तापञ्चरत्नम् लोरवीरम् महापूज्यम् सर्वरक्षाकरम् विभुम् पार्वती हृदयानन्दम् शास्तारम् प्रणमाम्यहम् विप्रपूज्यम् विश्ववन्द्यम् विष्णु शम्भो प्रियम् सुतम् क्षिप्रसाद शास्तारम् प्रणमाम्यहम् मतमादङ्गगमनम् कारुण्यामृतपूरितम् सर्वविघ्नहरम् देवम् शास्तारम् प्रणमाम्यहम् अस्मत्कुलेश्वरम् देवम् अस्मत् शत्रुविनाशनम् अस्मदिष्टप्रदातारम् शास्तारम् प्रणमाम्यहम् पाण्ड्येशवंशतिलकम् लेखेलि विग्रहम् आर्त्रत्रा न परम् देवम् शास्तारम् प्रणमाम्यहम् पञ्चरत्नाख्यमेतद्यो नित्यम् शुद्धः पठेन्नरः तस्य प्रसन्नो भगवान् शास्ता वसति मानसे